स्तनग्रन्थिनिवारणस्तोत्रम् मंगलाचरण। ॐ श्री ऐं क्लीं जगदम्बिकायै नमः। या शक्तिरखिलं विश्वं धारयत्यनिशं शिवा तस्यै नमो महादेव्या रोगशोकविनाशिन्यै। ध्यायेद्देवीं रक्तवर्णां करुणार्द्रगम्बुजाम् अमृतस्निग्धहस्ताभ्यां स्पृशन्तीं देहमण्डलम्। स्तनप्रदेशसंस्थां च ग्रन्थिदोषविनाशिनीम् आरोग्यदां शुभां शान्तां सर्वमङ्गलकारिणी। विनियोग अस्य स्तनग्रन्थिनिवारणस्तोत्रस्य शिवर्षिः अनुष्टुप् छन्दः। आरोग्यप्रदा भगवती देवता। श्रीं बीजं ह्रीं शक्ति ह्रीं कीलकम्। स्तनग्रन्थिनिवारणसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। दृश्यादिन्यासः ॐ शिवविषये नमः शिरसि। अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। आरोग्यप्रदायै देवतायै नमः दी। श्रीबीजाय नमः गुह्ये। ह्रीं शक्तये नमः पादयोः। ह्रीं कीलकाय नमः सर्वाङ्गेषु। अकरन्यास ॐ श्री अंगुष्ठाभ्या नमः। ॐ ह्रीतर्जनिवृत्त्या नमः। ॐ ह्रीमध्यमाभ्या नमः। ॐ अनामिकाभ्या नमः। ॐ सौकनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ भट्टरतलपरपृष्ठाभ्यां नमः। अङ्गन्यासः ॐ श्रीहृदयाय नमः। ॐ ह्रीं शिरसे स्वाहा। ॐ ह्रीं शिखायै वषट्। ॐ ऐं कवचाय हुम्। ॐ सौः नेत्रत्रयाय वौषट्। ॐ फट् अस्त्राय फट्। अर्गला आरोग्यदायिनी देवी ग्रन्थि बन्धविमोचिनी। प्रसीद परमेशानि देहि मे तनु सौष्ठवम्। कीलकं कीलकरं देवी रोगपाशनिकृन्तनम्। भक्त्या मुक्तं मया नित्यं सिद्धिदं भव सर्वदा। कुञ्जिका श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः देवी रोगहरे मातः। ग्रन्थिदोषं विनाशिनी।
स्पर्शमात्रेण दोषजालं विलीयते अमृतस्यन्दिनी शक्ति शरीरं पुष्णति शुभम् ग्रन्थिबन्धं दहेद्देवि तेजसा तव निर्मले यथा भानुप्रभाजालैस्तमो नश्यति तत्क्षणा रक्तस्रोतप्रवाहेषु सौम्यभावं प्रयच्छ मे विकारान् शमयद्दं हि मातृभावसमन्विता शूलदाहक्लमादीनां नाशिनी त्वं परात्परा तव नामस्मरणादेव शान्तिर्भवति देहिनाम् मङ्गलारोग्यसम्पत्तिं देहि मे विश्वपालिनी स्तनदेशे सदा देवि पूर्णचन्द्रसमप्रभा नमस्ते रोगहन्त्रै च नमस्ते भयनाशिनी नमस्ते सर्वशक्ते च नमस्ते करुणामयि फलश्रुतिः फलश्रुति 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 यपठ श्रद्धया नित्यम् स्तनग्रन्थिनिवारणम् तस्य आरोग्यमवाप्नोति देवी प्रीत्या निरन्तरम्